A1 म्यूजिक प्रेजेंट। म्यूजिक बाय मोहन यादव। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। आइल बारे नाचे सबके देत बारे गारी। आइल बारे नाचे सबके देत बारे गारी। हवे ई बिहार ये बबुनी पारा पारी मारी। हवे ई बिहार ये बबुनी पटकी के मारी। प्यार से ना नचबे तो करी बरियारी। हवे ई बिहार ये बबुनी पारा पारी मारी। हवे ई बिहार ये बबुनी पटकी के मारी। मजा हमरो के तनी सलेवे दलूट। अपन जवानी कद जनहित में जारी। हवे ई बिहार ये बबुनी पारा पारी मारी। हवे ई बिहार ये बबुनी पटकी के मारी। सनु रे एक बार दे दे हमरा के किसनु रे। सब नचनिया से बार बिसनु रे। एक बार दे दे हमरा के किसनु रे। चंदन प्यारे तोहके धरिया कवारी। हवे ई बिहार ये बबुनी पारा पारी मारी। हवे ई बिहार ये बबुनी पटकी के मारी। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।